संगवारी हो, मेघा ब्लॉग में आप सबो झन के बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी हो, कल तो हमन गे रहे हवन, पाटन गे रहे हन शूट के काम से, तो वहाँ एकदम ज़्यादा टाइम हो गए संगवारी हमन ला शूट करत, काबर कि मतलब ना तीन-चार ठक रहिस हवे, तेकर वजह से। तो हमन ह करीब मतलब 9, 9:30 बज के रहिस हे, त अभी अपन मामा यहाँ रुके हन, अउ एकदम ज़्यादा थक गए रहन, त हमन आहन खाना खान अउ सो गए, काबर कि मैं ह आंगनबाड़ी से जस्ट आए रहूँ 3 बजे, फिर जल्दी जल्दी तैयार हों संगवारी, ओकर बाद यहाँ हवन, काबर कि जल्दी भी आना रहिस हवे। त अउ अभी आप मन के भैया उठे नहीं है संगवारी हो, आप मन देख सकते हो मैं रेडी होके बैठे हूँ। फिर वो जैसे उठी हमन ह आंगनबाड़ी के टाइम से पहली हमन ला फिर घर निकलना हवे। त मतलब हमर मन के काम ऐसे होथे संगवारी, हमन कहीं भी आथन त हमन ह आंगनबाड़ी से आए के बाद अगर घर के काम वाम करके निपटा के आवे त हमन ला कभी कभी 4:30, 5 भी बज जाथे, मतलब टाइम भी हो जाथे। तो कई जगह ऐसे जाना रहिथे कि एकदम जल्दी जाना रहिथे संगवारी हो, त मतलब फिर वहाँ से काम कर, फिर रात भर रुक, फिर सुबह से फिर जा। तो जॉब वाले अउ काम वाले मन के इसने लाइफ रहिथे संगवारी हो, लेकिन अच्छा भी रहिथे। अउ आज के वीडियो में बताने वाले हूँ संगवारी हो कि मैं सोशल मीडिया में कब से काम करत हूँ मैं ह, अउ मैं सोशल मीडिया के थ्रू मतलब कतना कमा लेत हूँ मैं ह। त आप मन वीडियो में पूरा बने रहो संगवारी हो, पूरा भी पता चल जाही कि ये सोशल मीडिया हरे का, अउ एमा आप मन ह कतना कमा सकथव, अउ आप मन कैसे टाइप से काम कर सकथव। मोर ख्याल से तो मतलब सब एमा काम कर सकथे, लेकिन हाउसवाइफ जो है, जो घर में बोर होवत है या तो कुछ भी, त मतलब एमा बैठे बैठे आप मन कमा सकथो, सिर्फ वीडियो बस बनाना है। त ऐसे मतलब कोई ला मतलब ना, वैसे हर कोई के अलग अलग लाइफ रहिथे, मैं बोलना नहीं चाहूँ। त चलो संगवारी हो, मैं ह अपन ये जर्नी बतात हूँ मैं ह कि सोशल मीडिया में कब से काम करत हूँ। त संगवारी हो, जब वो टाइम रहिस हे टिकटॉक के, जे टाइम टिकटॉक तो अब बंद हो गए, लेकिन चलन बहुत, जब वो टाइम रहिस हे त कितना चले, त मोला तो अलाउड नहीं रहिस हे मतलब वीडियो बनाए के, ये सब चीज़ के। तो मैं पहले इतना शौकीन रहे हूँ, मतलब नया नया साड़ी पहन के फोटो खिंचवाए के, एक दिन में इतना फोटो कि कोई भी नया साड़ी रहे त एकदम मैं फोटो खिंचाऊँ। त मतलब पहिने ओढ़े के शुरू से मतलब एकदम ज़्यादा शौकीन रहे हूँ मैं ह, अउ फोटोग्राफी ये सब चीज़ के बहुत ज़्यादा शौकीन रहे हूँ मैं ह। त टिकटॉक में जब बनाओ ना संगवारी हो, त मैं प्राइवेट रखूँ अपन पास बस, कि देख मत ले, ये मत कर ले करके। त थोड़ा ये रहा है वो टाइम, मतलब ये रहा है। फिर ओकर बाद संगवारी हो टिकटॉक दे होइस, ओकर बाद इंस्टाग्राम। त मोर पास तो फोन नहीं रहिस हे। मोर पास फोन कब आइस संगवारी हो, जब मैं 12वीं पढ़ के निकल गे रहे हूँ, और प्लस में हाँ मोर कॉलेज जात 2 महीना हो गए रहिस हे। मैं दुर्ग में जात रहूँ कॉलेज, तो ओ पास मोर फोन नहीं रहिस हवय। जो भी काम वाम रहा है, मोर मौसी काम से करो संगवारी हो, काहे कि पहले तो हॉस्टल में रहत रहे, ओकर बाद हॉस्टल मोर जमिस नहीं है, खाना वाना अच्छा नहीं लगिस हे वहाँ, ओकर कारण मोर तबीयत भी खराब होत रही, तेकर कारण मैं वहाँ से मतलब घर से अप डाउन करत रहे हवा। त ओ टाइम फोन नहीं रहिस हे। फिर ओकर मतलब कॉलेज जाए के 2 महीना बाद मोर पास फोन है संगवारी, मतलब कॉलेज में आइस मोर पास फोन। त ओकर बाद भी मैं ह नी बनात रहूँ मैं ह, काहे कि इंस्टाग्राम का होथे हमन जानबे नहीं करत रहे। ते जानत रहे? अब के लइका मन तो संगवारी हो नान नान मन ह जानथे इंस्टाग्राम का हरे। हमन तो टाइम इंस्टाग्राम, फेसबुक ये सब चीज ला जानत नहीं रहेन, और मैं तो फेसबुक चलात भी नहीं रहूँ ना, इंस्टाग्राम नहीं चलात रहूँ। मतलब ऐसी बाद में ना, मतलब कॉलेज पूरा कंप्लीट होइस, ओकर बाद ना मैं ह ऐसी इंस्टा के आईडी खोले रहे हूँ, त सबके इसने वीडियो बस देखो, और फोटो पोस्ट करे रहे हूँ, लेकिन ओकर बाद मैं हटा देव संगवारी, प्रोफाइल में भी फोटो मैं नहीं रखत रहे हूँ। ओकर बाद ना मैं ह मोर फर्स्ट वीडियो रहिस हे, मोर फर्स्ट वीडियो रहिस हे, आप मन देख सकथो, जो आप मन के भैया के साथ में बना हो, जो गोला वाले बने रहिस हो, अउ मैं हा मोर चोटी रहिस ऐसे अउ ऐसे। ओ वीडियो में मोर लाइफ के फर्स्ट वीडियो रहिस हे सोशल मीडिया में, अउ मोला अच्छा खासा रिस्पॉन्स मिलिस संगवारी हो, लेकिन ओ टाइम मोर में झिझक रहिस हे कि सब देखी त गाँव साइड रहिथे ना, यहाँ दे कोन टूरा रे बनाए हे करके, ज्यादातर यही सोच रहिथे। मतलब जिनकर अच्छा सोच रहिथे, ओमन भले अच्छा सोचही, लेकिन यहाँ दे हरे, यहाँ दे कर बेटी हरे, फलाना के बेटी, यहाँ दे कर संग वीडियो बनाए हरे, त ए कोन हरे, ऐसे टाइप से एकदम मतलब का बोलथे, सवाल उठ जथे। त मोला कहे रहिस हे कि वीडियो हा बना डरो संगवारी हो, लेकिन सब देखी त का कही, काबर ये सब के बारे में ज्यादा कोई नॉलेज नहीं रहे ना, या तो कैसे टाइप से सोची करके, त एकदम मैं डरो संगवारी हो, मैं बनाए बर बनात रहूँ, लेकिन अच्छा अच्छा रिस्पॉन्स आइस हवे ना, अच्छा खासा बढ़िस हे, कमेंट अच्छा आइस हे, त मोला थोड़ा ये लगिस हे कि अउ बनाना चाहिए। त मैं हा ओकर बाद एक ठक अउ बना हव संगवारी, मैं अपन खुद के इंस्टा आईडी में भी बना हव मैं हा। त मैं हा रील बनाए रहे, ओमा भी मोला अच्छा रिस्पॉन्स मिलिस हे। ओकर बाद सेकंड वाले हमन बनाए रहे हवन बिल्ली पकड़े वाला, त ओ वाला भी मोला अच्छा रिस्पॉन्स मिलिस। त ओ टाइम में ऐसे रहो संगवारी हो कि कैमरा चालू हे त मैं बोल नहीं पाऊँ, मैं पूछो मैं का बोलूँ करके, एक झिझक रहिस हे कि मैं कहीं भी ऐसे पकड़ के ना बना नहीं पात रहे हूँ ना मैं, मतलब का बोलथे कि एकदम घबराहट लगे, मैं कैसे टाइप से बनाऊँ, कैसे टाइप से बोलूँ। कैमरा चालू नहीं रहे त मैं बोल रहूँ, लेकिन कैमरा चालू होतिस त मोला थोड़ा हे लगे मैं का बोलूँ, नहीं बोल पात रहे हूँ। त धीरे धीरे संगवारी हो, आप मन के भैया ह मोला सिखाइस हे कि ऐसे कर, वैसे कर, कर पाबे, कर पाबे। त ओ ह मोला अब, मतलब ना आगे बढ़ाए बर संगवारी हो अतना कोशिश करिस हे कि मोला वीडियो बनाए बर बहुत ज़्यादा फोर्स करे, लेकिन मैं हा थोड़ा ये करत रहे हूँ कि बनाबे तहन का कही, कैसे करी, ये सब चीज माइंड में आवे संगवारी हो, त बनाए के भी मन नहीं करे, काहे कि ये सब में फैमिली के परमिशन रहिथे, ये रहिथे त अलग रहिथे। त मोर यहाँ मैके में तो शादी से पहले सब अलाउड नहीं रहिस हवय, त मैं हा नहीं बनात रहे हवं। हम तो ओ टाइम जानतेच नहीं रहे संगवारी हो कि वीडियो मा वीडियो, मतलब यूट्यूब मा वीडियो बना के पैसा मिलथे कहिके, हमला पताच नहीं रहिस हे। हम ए सब के बारे में जानतेच नहीं रहे संगवारी हो कि फेसबुक से पैसा कमाथे, इंस्टाग्राम से, सब चीज में आगे बढ़ के पैसा कमा सकथा, यूट्यूब में कमा सकथा। मोला, मैं सच बतात हूँ, रियलिटी बतात हूँ, मोला सब चीज में मतलब नहीं पता रहिस संगवारी हो। तब मैं सोचो पता है, अउ बाकी जब मन देखथे ते मन कहिथे कि का ये फालतू घूम फिर के वीडियो बनाथे, का ये वीडियो बनाथे, बने काम धंधा करतिस। अरे तो संगवारी हो, जैसे कि मैं बता हूँ, काहे कि मोर लइका थोड़ा मस्ती करा संगवारी हो, त बीच बीच में ओला देखे बर जात जात हूँ मैं हा, तेकर वजह से वीडियो में थोड़ा स्किप कर करके बनात हूँ मैं हा। त संगवारी हो, आप मन ला जैसे बताहूँ कि अलाउड नहीं रहिस हवे मैके में, लेकिन आप मन के भैया हा मोला बहुत बोले कि बना बना, काहे कि मतलब वीडियो अच्छा रिस्पॉन्स आत रहिस तेकर वजह से, लेकिन मैं नहीं बनात रहे हूँ। त का बोलथे कि मतलब पैसा टाइप। त संगवारी हो, ओकर बाद ना मैं अपन आईडी में भी ना कुछ कुछ रील वील बना के मस्त डालत रहे हूँ अउ बनात रहे हूँ। ओकर बाद तो संगवारी हो, मतलब जो भी मैं अपन बनाहूँ, अपन शादी के बादे बनाहूँ, काबर बनाए बर थोड़ा शादी से पहली थोड़ा ये लगत रहिस हे कि अलग सोच रहिस हे, मतलब घर वाले मन के, तेकर वजह से मैं नहीं बनात रहे हवं अउ एक्टिव नहीं रहे हूँ मैं इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब में। जो भी हो संगवारी हो, जैसे मोर शादी होइस हे, ओकर बाद मोर जो हस्बैंड रहिस हे, वो तो सोशल मीडिया में बहुत पहली से रहिस हवय, लेकिन मतलब वो रहिस हे, लेकिन मोला बनाए ल कहा त मैं हा ट्राई करत गे हूँ। ओ टाइम मोला उतना नॉलेज नहीं रहिस हे, तो कोई भी हमन कहीं भी जान त ओला पहचाने, पाटन व्लॉग वाले भैया। त एक, जब कोई भी आप मन ला पहचान के मिलथे ना, त एक अलग खुशी रहिथे। ओ टाइम वो कोई नहीं जानत रहिस हे, सिर्फ अमन के वाइफ करके जाने। अगर मैं कहीं भी जाऊँ त, या तो मतलब कहीं भी जाऊँ त ओकर साथ फोटो वोटो खिंचवाए, मोरो मतलब रहा साथ में त मोरो संग खिंचवा ले, लेकिन ओकर ओ टाइम अलग पहचान रहिस संगवारी हो। तो धीरे धीरे जैसे कि मैं अपन शादी के बाद वीडियो बनाना स्टार्ट करे हूँ, अपन से बोलना स्टार्ट करे हूँ, तो ओ टाइम में कई बार ऐसे रहे मोर से नहीं बनत, मैं नहीं बनाऊँ करके, लेकिन वो ते कर पाबे, ते कर सकथस, त वो ह मोला कभी कभी डांटे भी, मतलब वो डांटना नहीं रहे, जो भी मोर में कमी रहिस हे कि ते ऐसे बना वैसे बना। हमर मन के बीच में तभी भी कई बार में ऐसे लड़ाई हो जाथे, मोर से नहीं होत यार, मैं नहीं करूँ, मैं नहीं बोलूँ, ते दूसरा टॉपिक दे, नहीं, त तोला उहीच ला बोलना है, ते कर पाबे अउ ते कर। त ऐसे सब सिचुएशन से मैं भी गुजरूँ संगवारी हो कि मैं हा ऐसे लड़की जी हा कैमरा के सामने बोले बर भी शर्माए, लेकिन ओह आज की डेट में अब मैं तहल्ले से कहीं भी जाके वीडियो बना सकथों संगवारी, चाहे आप मन कोई भी टॉपिक में बोली या कुछ भी चीज में या फिर काकरो साथ भी वीडियो बनाए बोलूँ, त अब मोर में वो हिम्मत वो है जो भी आए मोर पति जो हवे, जो मोर साथ दिस हे, तेकर कारण ऐसे हवे। अउ ओह ना संगवारी हो, मोला धीरे धीरे में एक ठक, बीच में हमन थोड़ा स्लो कर दे रहेन, काहे कि वो बीमा काम में जात रहे, त हमन इतना ध्यान नहीं देत रहे। ओकर बाद प्रेगनेंसी वाला बना है संगवारी हो, त जो मोर प्रेगनेंसी वाला रहिस हे, एक ब्लैक साड़ी वाला, वो वीडियो बहुत वायरल होइस हे। ओ वीडियो अच्छा वायरल होइस, ओकर बाद हमन हा डेली, हमन हा ना, जब मैं प्रेग्नेंट रहे हों तक्षला, त ओ टाइम से हमन वीडियो बनात रहेन, बनात रहेन। लेकिन जब मोर प्रेग्नेंट हो, कर कारण नहीं, जब मोर डिलीवरी होइस ना, त डिलीवरी वाले टाइम में भी हमन बनात रहे हवन, लेकिन हॉस्पिटल के हमन उतना वीडियो नहीं डाल पाहन, काबर कि ओ टाइम थोड़ा माइंड डिस्टर्ब रहिस, काहे कि मैं सीजर से होए रहे हवं, त मतलब तबे ओ टाइम चिड़चिड़ापन लगे अउ बहुत कंझट लगे वीडियो बनाए सब, त महू नहीं बनात रहे हवं, वहू नहीं बनात रहिस हे। त हमन ओ टाइम के व्लॉग तो डाल भी नहीं पावन। ओकर बाद ना संगवारी हो, मतलब धीरे धीरे ऐसे ही बीच बीच बस में बनान हमन ह, उतना ज्यादा हमन नहीं बना पात रहेन, एकदम मतलब ना अचानक से बनान हमन ह, एकदम अचानक से बनान हमन ह पूरा बंद कर दे रहे हवन। तक्ष होइस ओकर बाद, अउ तक्ष जब होइस तो पीलिया हो गइस, हमन 15 से 20 दिन हमन हॉस्पिटल में रहेन, हमन मतलब एक महीना जैसे हमन पूरा हॉस्पिटल में रहेन, हमन ह शंकराचार्य में रहेन। त ओ टाइम के सिचुएशन ऐसे रहिस संगवारी हो कि वीडियो बनाए के भी मन नहीं रहिस, काबर हमन अपन बच्चा का अलग टेंशन म रहेन। त ओ टाइम तो खाए पिए हेवे के कुछ भी मन नहीं रहा है, एकदम ऐसे लगे कि मोर लइका ठीक हो जाए। अउ ओ टाइम में अलग है कि हम रहे हूँ कि मोर दूध उध नहीं आत रहिस हवे, अउ बीच में आत रहिस हे, लेकिन मतलब स्टार्टिंग में, लेकिन वहाँ गे हूँ, वहाँ मोला पता चलिस हे कि बच्चा के पेट नहीं भरत हे, त ओ टाइम अलग सदमा में रहे हूँ कि मैं हा वही सब सोच में डूबे रहूँ ना, त मोला बनाए के भी मन नहीं करत हे, त टोटल बंदे रहिस हे। जैसे तैसे हमन धीरे बीच बीच में अचानक अचानक बस बनात रहेन, फिर मैं हा ना वो तो काम में चल दे, बीमा वाले काम में, अउ मैं तक्ष बस रहन, त मैं हा खाली पीली बैठे रहिथों यार, बोर लगथे। त मैं हा सोचे हूँ कि चल यार अपन इंस्टाग्राम में ध्यान दो। त मैं धीरे धीरे अपन इंस्टाग्राम में अच्छा खासा मैं हा मतलब रील बनात रहे हूँ संगवारी हो। ओकर बाद मैं व्लॉग भी, शॉर्ट व्लॉग भी मैं हा स्टार्ट करे हूँ बोले के। फिर ओकर बाद मैं अपन दादाजी के साथ बनाऊँ। त जब मैं अपन बबा के पहली वीडियो बना हूँ त मिलियन में गिस हवय, अपन दादा के साथ बनाए रहे हूँ। त बाकी झक मन का कहे, वहा दे डोकरा ल नचवावत हवे, डोकरा संग ये करवावत हवे, रिश्ता के लाज नहीं रखत। त का अपन बबा संग वीडियो बनाना गलत है? मैं आप मन से पूछथों, आप मन कमेंट करके बताओ। का सियान आदमी है, ये सब तो याद है का? आज की डेट में मोर बबा के जतना वीडियो बना हो ना, बबा मोर वीडियो में अगर कोई काकरो कर भी पूछू, बबा सब जानथे। ऐसे कोई नहीं होही जे नहीं जाने, जे वीडियो नहीं देखत होही ते हा। त मैं बबा संग बनात रहों संगवारी हो, पब्लिक के बोले से, मतलब बाकी जो निगेटिव कमेंट करथे ओकर से मोर मतलब नहीं है। मोर शौक रहिस हे बनाना, अउ मोर दादाजी के साथ बनाओ त अच्छा लगे, त मैं ओकर साथ बनात रहे हवं। अउ बबा भी बनाए संगवारी हो, त मैं ह ऐसे धीरे धीरे ना, मतलब मोर अच्छा खासा रिस्पॉन्स मिलिस हे। जब मोर फॉलोअर्स ह 10,000 होइस हे, जब 10,000 होइस ना, त एकदम खुशी होइस हे कि हाँ, मैं कतना दिन से हे करत रहों कि मोर फॉलोअर्स 10,000 होतिस करके। आज की डेट में मतलब अभी मोर 60,000 फॉलोअर्स हे संगवारी हो, त बहुत ज्यादा मेहनत लगे हे चीज में, अउ कतरो थकावट में भी आके काम करे ल पड़े हे, अउ ऐसे ऐसे सिचुएशन में भी वीडियो बनाए ल पड़े हे संगवारी हो, जब मूड नहीं रहा फिर भी से अपन वीडियो खातिर मतलब कुछ कुछ चीज ला इग्नोर करके बनाए भी हों मैं हा। अउ ओकर बाद ना संगवारी हो, मैं वीडियो बनात रहूँ, लेकिन पोस्ट ओपन रहिस हे, त मैं आंगनबाड़ी के डाल दे रहे हूँ, काहे कि बोर लगत रहिस ना। अउ मोर मानना है कि हाउस वाइफ बन बस के नहीं रहना चाहिए। अगर आप मन वीडियो देखत हो, त अपन लाइफ में अतना कामयाब होना चाहिए कि आप मन ला दूसरों ऊपर डिपेंड होए के नौबत ना आए। मोर मानना है, अपन आप जो भी ख्वाहिश है, जो भी है, ये चीज बर आप मन ला खड़ा होना चाहिए। अउ मोला त, मैं अपन बतात हूँ भैया, अपन जो भी का बोलथे, वजूद, अपन जो भी वजूद है, आप मन ला खुद बनाए ल पड़थे, अपन बर खुद लड़े ल पड़थे, अउ अपन जो मेहनत लगे संग, अभी मैं आंगनबाड़ी भी काम करथों, प्लस मैं वीडियो भी काम करथों, त मैं ह चुप रहइया लड़की में अतना कोशिश करेंव संगवारी हो, ऐसे नहीं है कि 60,000 इसने होगे फॉलोअर्स ह या तो व्यूज इसने आत हवे, त मोर कहीं ना कहीं कड़ी मेहनत लगे संगवारी हो। मोर पीछे बोलथे ना, एक औरत के पीछे एक मर्द के हाथ रहिथे, एक मर्द के पीछे एक औरत के हाथ रहिथे। सेम वही केस है संगवारी हो कि मोर पति ह मोला अतना सपोर्ट करिस हे। आज की डेट में मोला जितना जो भी लायक बनाए हे, ओ पूरा श्रेय वही जाथे। काबर ओ ह मोर लिए पूरा हे करथे, मोला पूरा बताथे कि ऐसे कर मेघा, ऐसे बोल तेहा करके। तब मैं ह बीच में चिड़चिड़ा जाथों कि तिही बना ले न यार करके, लेकिन नहीं, तोला बनाना है। त ओ चीज ह मोर माइंड में रहिथे कि मोला अतना आगे बढ़ा त मैं कर पाहूँ, ओ मोला अतना हिम्मत दे त मैं कर पाहूँ। त संगवारी हो, आज की डेट में सोशल मीडिया में अब मैं कहीं भी जाथों ना, त मोर कल ही मैं गे रहूँ, त बहुत झक मन मिले रहिस, त मोला एक अंदर से खुशी मिलथे कि मोर पति ह मोर अतना लायक बना है कि पब्लिक ह मोला वीडियो में तो देखथे, लेकिन सामने में मोला पहचानत हे, मोर से बात करत हे, त मोर लिए तो बहुत बड़े गर्व के बात रहिथे संगवारी हो कि मतलब अच्छा मोर से आके मोला पहचानत हे, मोर बहन मन, मोर भाई मन ह, जे मन मोर से मिलत हे, त एकदम दिल से खुशी होथे। अउ आप मन के प्यार ही, मतलब मैं तो सही बतात हूँ, मोर एक परिवार मानथों आप मन ला मैं ह। जो भी है, चाहे मोर दुख रहे, मोर सुख रहे, मैं आप मन से शेयर करथों। अउ एक अउ बात संगवारी हो कि मतलब सोशल मीडिया से आप मन ह कतना कमा सकथो। त ओहा आप मन ऊपर हवे संगवारी, आप मन जितना मेहनत करू उतना आप मन कमा सकथो, लाखों करोड़ों आपके ऊपर है ओहा। अउ मोर चैनल तो बहुत कम सब्सक्राइब में मोनेटाइज हो गए संगवारी हो, मतलब हो गए बहुत पहली के। जब मोर 1000 सब्सक्राइबर होइस हे ना, फिर ओकर तुरंत बाद मोर चैनल ह मोनेटाइज हो गए रहिस हे, त बहुत ज़्यादा खुशी होइस हे। अउ मोर पहला पेमेंट से संगवारी हो, मैं कुछ खास चीज़ बहुत सोच के रखे हवं कि यूट्यूब के जब मोर पहला पेमेंट बहुत जल्द मोर आने वाला हवय, त ओकर बाद संगवारी, त चलो संगवारी हो, अब मैं हा उठाहूँ तक्षक पापा ला। अउ अभी अब हमन जाबो संगवारी हो, काहे कि टाइम नहीं है, शायद 8 बज के, त हमन पर निकलबो फटाक से। मैं रेडी हूँ, चाबी पकड़हूँ, त तुरंत जाहूँ आंगनबाड़ी। त चलो संगवारी हो, तब तक हमन ह मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। अगर आप मन ला अउ कुछ जानना होही, त आप मन ह जरूर कमेंट करू। त मोर बात ला आप मन ह जरूर समझे के कोशिश करू संगवारी। त मिलथन हमन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।